तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। मनोपुब्बंगमा धम्मा, मनोसेट्ठा मनोमया, मनसा चे पदुट्ठेन भासति वा करोति वा, ततो नं दुक्खमन्वेति चक्कं व वहतो पदम्। को नु हासो किमानन्दो निच्चं पज्जलिते सति अन्धकारेण ओनद्धा पदीपं न गवेस्सत। श्रद्धालु श्रद्धावन्त उपासक उपासिकापिं, थौं नं छलपोलपिं झीपिं सकलें सकलें सद्धर्मया उपदेश न्यनेकने याये लागि, थुंला धर्म देशना न्यनेकने याये लागि छधी छप्पाँय् जुयाः झीपिं मुनाच्वने धुनागु जुल। सद्धर्मयात कःघायेगु धकाः धइगु हे मन यंकेगु ज्याखँ नं खः। मन यंकेया निंतिं आध्यात्मिक सुख शान्ति प्राप्तिया लागि झी स्वयं थःथःपिन्सं यायेमाःगु जिम्मेवारी, कर्तव्य, कर्तव्याकर्तव्य धर्म निर्वाह यायेमाःगु नं अपरिहार्य जुयाच्वनी। थुकियात झीसं बांलाक वाःचाय्‌का च्वनेमाः। आकाशं सुनानं तथास्तु धाय्‌सा कि व प्राप्त जुइ, थ्व प्राप्त जुइ, उकथं मखु। भगवान बुद्धया शिक्षा धकाः धइगु स्वयं झी थःथःपिन्सं यायेमाःगु जिम्मेवारी व कर्तव्ययात निर्वाह याना वने फत, कर्तव्ययात झीसं पूवंके फत धइगु खःसा मार्ग ज्ञान व मार्गफलय् प्रतिष्ठित जुयाः झीपिं न्ह्यज्याः वने फइगु खँ न्यनेकने यानाच्वनागु जुल झीसं। गथे छलपोल छिकपिन्सं लुमंकेगु खःसा म्हिगः हे नं झीसं एक धम्मं भिक्खवे पजहत धकाः तथागतं इतिवुत्तक सूत्रय् ग्रन्थय् न्हापांगु सूत्र कथं कना बिज्याःगु कि छता ज्या त्वःती। व छता ज्या धकाः धइगु चाहे लोभयात त्वःती, चाहे द्वेषयात त्वःती, चाहे मोहयात त्वःती, चाहे म्रक्ष स्वभावयात झीसं त्वःती, चाहे मान अभिमानयात त्वःती, आखिर त्वःता वनेमाःगुयात झीसं चटक्क त्वःते फु धइगु खःसा तथागतं झीत मार्गया लँपु वा चाहिँ मार्गफलय् प्रतिष्ठित जुइगु कथं अनागामी तक थ्यंकेगु जिम्मा वसपोलं कया बिज्याःगु झीसं न्यनेकने यानाच्वनागु खः। अय् धइगु गुबलय् झीसं थ्व मनयात शुद्धिकरण याये फइ, नुगः यचुके फइ, नुगः यचुत, मन शुद्ध झीसं याये फत, अले जीवनय् सुख व शान्तियात नं झीसं थः नाले फइगु जुयाच्वन धइगु खँ बांलाक झीसं वाःचाय्‌के माःगु जुयाच्वन। विधि व्यवहारय् झीसं धयाच्वनागु दु कि म्हुतु यचु, नुगः पिचु वा वँचु छु खः? मुख में राम राम, बगली में छुरा धकाः धाइ। अझ गुबलें गुबलें ला झीसं मति भिंसा जकं गति भिनी का धकाः उकथं नं धायेगु यानाच्वनी। तर आखिर व मति भिंसा गति भिं धा। म्हुतु पिचु थें तुं नुगः वँचुका जुइ मज्यू धइगु खँ जू। आखिर थुकिं झीत छु नैतिक शिक्षा प्रवाह यानाच्वंगु दु ले धइगु अवस्थाय् मनयात झीसं क्वातुक कःघानी, कःघाना तयेमाःनि धइगु शिक्षा हे दु। भगवान बुद्धया उपदेशयात गुलि गुलिसिनं सारांश कथं सब्बपापस्स अकरणं कुसलस्स उपसम्पदा सचित्तपरियोदपनं एतं बुद्धानुशासनं धकाः कि बांलाःगु, मभिंगु, अकुशल कर्मं झीपिं अलग जुइगु, छुटे जुइगु, कुशल धर्मयात झीसं सञ्चय यायेगु, भिंगु कुशल धर्मयात झीसं कःघाना वनेगु, अले चित्तशुद्धिया ज्या, मनयात यचुपिचु यायेगु ज्याखँ झीसं याना वनेगु, बुद्धपिनिगु शिक्षा, बुद्ध शिक्षा, बुद्धं क्यना बिज्याइगु जीवनोपयोगी सन्देशमूलक शिक्षा धकाः धइगु थ्व हे खः धकाः नं झीसं न्यनेकने यानाच्वना। झीसं पुनातयागु वसः न्ह्याबलें यचुपिचु जुयाच्वनी मखु। चःति वइ, वसः नवइ, वा झीसं पुनातयागु, झीसं छ्यलाबुला यानातयागु चिजवस्तु नं न्हनावनीगु, स्यनावनीगु जक मखु, व नं यचुपिचु मजुसे फोहर जुयाः नवइ। तर उकियात यचुपिचु यायेगु निंतिं झीसं साबुं थानाः वसः ही, वा यचुपिचु जुइगु चिजवस्तु छ्यलाबुला यानाः झीसं बांलाकेगु, भिंकेगु ज्याखँ झीसं याइ। तर आखिर थुकथंयागु यचुपिचु वा भिंकेगु गुगु ज्याखँ झीसं यायेगु धकाः धाइ, थ्व यचुपिचु वा भिंकेगु ज्याखँयात झीसं चाहे साबुं थाना, चाहे डिटर्जेन्ट पाउडर छ्यला, चाहे मेगु भाषां धायेगु खःसा भिंगु पुण्य धर्म सञ्चय यानाः न्ह्यागुकथं झीसं बांलाःगु कुशल कर्म धर्म सञ्चय यानाः मन शुद्धिकरणया ज्याखँ याये फुसा अले बल्ल झीसं गुगु थन न्हाचः धइथें तुं छलपोल छिकपिन्त जिं न्हाचः कना थें तुं अले मति भिनीगु कथं, मति भिन धइगु खःसा गति नं भिनीगु कथंयागु ज्याखँय् झीपिं न्ह्याये। छलपोल छिकपिन्त सुरुवातय् नं कना कि गुगु झीसं प्रचलित गाथा कथं मनोपुब्बंगमा धम्मा धकाः इलय् ब्यलय् न्यनाच्वनागु गाथा। मन धकाः धइम्ह न्ह्याथाय् नं न्हापालाक थ्यनी। अले व न्हापालाक ब्वाँय् जुइम्ह, चंचं धयाः न्ह्यानाच्वनीम्ह व चित्त व मन, गुकियात झीसं थःगु नियन्त्रणय् तये फुसा, बसय् तये फुसा व ठीक कथं न्ह्याइ। व भुरुभुरुं ब्वया जुल, उइत बसय् तये मफुत, अले व गन गन मज्यू अन अन नं व थ्यंकः वनी। अले मभिंगु नियतं चाहे बांमलाःगु खँ ल्हा, चाहे बांमलाःगु ज्याखँ या, अज्याःगुलिं झीत ठीक थासय् यंकी मखु। उकियागु लिच्वः परिणाम धकाः धइगु गथे बैलगाडाय् ल्यूल्यू व घःचाः झ्यातुक तुला वइगु खः, उकथं हे झीत नं सुख ल्यूल्यू मखु, दुःख ल्यूल्यू वइच्वनी धइगु बुद्ध भगवानयागु मान्यताया विषयत कयाः नं झीसं न्यनेकने याना वयाच्वनागु दु। अय्‌जुयाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु उपदेशया सार कथं झीसं थुइका सीका वनेबलय् अन मन प्रधान जुयाच्वनी, मन मुख्य जुयाच्वनी। व मनयात झीसं इलय् हे ठीक थासय् उकियात छ्यलाबुला यायेगु व संस्कार, उकथंयागु विधि, उकथंयागु अभ्यासयात झीसं कःघाना वने फत धइगु खःसा कन्हय्‌या भविष्य सुनिश्चित जुइ। कन्हय् झीसं सुखयात थःनाले फुगु व अवस्था नं दइ। खला समाजय् च्वनेबलय्, हुलमुलय् च्वनेबलय्, झी सकसिनं मन भिंकाः च्वने धकाः धइगु गुलि थाकु, गुलि अःपु, व ला झी सकसिनं स्यू। छेँय् बुँइ वा गनं विधि यायेथाय् च्वनेबलय् लः व मि थें झीपिं जुयाः न्ह्यानाच्वनागु अवस्था दइ। लः नं झीत माः, मि नं झीत माः। तर झीसं थ्व नं स्यू, मि बल्लात धइगु खःसा मि त्याकी, लः बल्लात धइगु खःसा लखं त्याकी। मि ह्वानाह्वानां छ्वइथाय् झीसं का का मि स्यानाब्यु धकाः लः ला दइ, तर लः बमलात कि व मि झन ह्वानाह्वानां छ्वइ। लः बल्लाकाः झीसं व मियात नं स्याये फुगु अवस्था दइ। तर अय् धकाः लः शान्त वा चाहिँ उकिं झीत सिचुगु पिछः बीथें तुं झी नं न्ह्याथाय् नं लः जुयाः विधि व्यवहार यानाच्वने फुगु अवस्था दु ला कि मदु? थ्व झी थःत थःम्हं झीसं उतिं यानाः न्यनेगु न्ह्यसः। अय्‌जुयाः थन सुरुवातय् को नु हासो किमानन्दो निच्चं पज्जलिते सति धइगु गाथा दु। जरा व गय् सुजाताया कारणं तथागतं आज्ञा जुयाबिज्याःगु गाथां नं झीत थ्व हे खँ सन्देशमूलक कथं कनाच्वंगु दु। व लः मिगु झीसं खँ ल्हाना। मि ह्वानाह्वानां छ्वः थें तुं झीगु मन नं ह्वानाह्वानां छ्वइच्वनी। झीगु विधि व्यवहार नं ह्वानाह्वानां छ्वइच्वनी। अय्‌जुयाः लय्‌लय्‌तातां तिं तिं न्हुयाः न्ह्याइपुकाः जक छु यायेगु? छचाःखेरं मि ह्वानाह्वानां दनदन मि छ्वयाच्वंगु दु। व मि धकाः धइगु क्लेश रूपी मि, व मि धकाः धइगु उपक्लेश रूपी मि, व मि धकाः धइगु झीगु मनय् ब्वलनाच्वनीगु, मनं यानाच्वनीगु गुगु अकुशल धकाः धइगु गुकेत झीसं राग रूपी मि, द्वेष रूपी मि, मोह रूपी मि धकाः झीसं राग, द्वेष, मोहयात नं अग्नि समान, मि समान दनदन ह्वानाह्वानां छ्वयाच्वन धकाः थन भगवान बुद्धं मि ह्वानाह्वानां छ्वइच्वन, दनदन मि च्यानाच्वन, लय्‌लय्‌तानाच्वन, लय्‌लय्‌तानाः जक छु याये? अन शान्त जुइगु उपाय माः। मियात शान्त यायेगु लः मालेगु ज्याखँ या। लखं गथे झीत सिचुका बीगु खः, उकथं हे मनय् दनदन ह्वानाह्वाना छ्वइच्वंगु व अकुशलयात, व अग्नि, राग, द्वेष, मोह रूपी अग्नियात स्यायेगु, अय्‌धइगु उकियात समाप्त यायेगु व उपाय कौशल झीसं मालाच्वने सय्‌के माःनि कि ममाः धकाः भगवान बुद्धं थन न्ह्यसः यानाबिज्याः थें तुं झीपिं नं गन गन च्वना, छु छु यानाच्वना, अन अन हे मि ह्वानाह्वानां छ्वः थें तुं झीत नं उकुस मुकुस जुइगु व ज्याखँ जुयाच्वनीगु खःसा, गुबलय् झीसं मति भिंकाः न्ह्यायेगु कुतः झीसं याइ, उबलय् गति नं भिं। मति भिंसा गति भिनी धकाः धाइ। गुबलें गुबलें झीसं थ्व नं धाइ, सत्यमेव जयते धकाः, सत्यं ला त्याकी। तर सत्यं त्याकीगु गुबलें गुबलें छु जुइ, भचा ई काये। समययात झीसं अन प्रतीक्षाया घडी कथं पियाच्वनेमाली, तर झीपिं प्रतीक्षा याये धाःसा अःपुकाः वा चाहिँ ज्यू न्याउ धकाः झीसं ताय्‌की मखु। प्रतीक्षा धकाः धइगु सुं गुम्हसितं झीसं पीके ला अःपु, सुं गुम्हसितं पियाच्वने थाकु ला कि अःपु? पियाच्वने धकाः धइगु अःपु मजू। अझ मयःम्ह जुइमाः, उइत ठिक्क टाइम 8 बजे धइगु, 8 बजे नं 5 मिनेट नं का मखु, त्वःता मखु, पियाच्वने धकाः। तर हाकनं गुबलें गुबलें यःम्ह जुइमाः, 8 बजे धाःगु 10 बजे जुइमाः, हानं झीपिं पियाच्वने, थ्व मन ला खः। व हे मनं 5 मिनेट नं का अप्वः वन धकाः तुरुन्तय् खुरु खुरु छिपिं च्वनाच्वंसा जि च्वनाच्वने मखुत म्हाला धकाः कि ल्याहां वना छ्वइ, गन वनेमाः वना छ्वइ, पी धइगु अःपु मजू। अय्‌जुयाः थन भगवान बुद्धं कनाबिज्याः कथं व सत्ययात उकियागु लिच्वः वय्‌केत गुबलें गुबलें झीसं प्रतीक्षा नं यायेमाःगु अवस्था दइच्वनी। तर गुबलें गुबलें झीसं छगू निगू बाखंत अध्ययन यायेबलय्, ब्वनेबलय् झी रसियाम्ह छम्ह लियो टल्स्टय धकाः धइम्ह छम्ह नादंम्ह साहित्यकारम्ह खः। गुम्हसिनं वार एन्ड पिस धकाः धइगु, हला, छगू तःधंगु महाकाव्य तकं छगू संसारय् प्रसिद्ध। वइ छगू बाखं दु। God sees the truth but waits धकाः धाइ। सत्ययात प्रमाणित यायेत गुबलें गुबलें टाइम काइ। अय् मति भिंकाः झीपिं वनेमाः, गति चाहिँ भिं धाः। गति ला आः थथें तुं झीसं तुरुन्त हे व प्राप्त याये फुगु स्थिति दइ ला कि मदइ, थ्व छगू महत्त्वपूर्ण खँ। अय्‌जुयाः खँय् खँयात स्पष्ट याये निंतिं छलपोल पिन्त जिं मति भिंसा गति भिनी धकाः धइगु व मूल्य व मान्यतायात झीसं थौं तक नं कःघानाच्वनागु दु ला कि मदु धइगु खँयात पुष्टि याये निंतिं छगू कथात्मक प्रस्तुति थन जिं न्ह्यब्वयेगु उचित थें ताइच्वना। मति भिंसा गति भिनी झीसं धयाच्वना। मति मभिं धइगु खःसा अन गति नं भिनी मखु धइगु खँ नं झीसं न्यनेकने यानाच्वना। तर थुइके माःगु खँ छु? थन घटना कथं झीसं छलपोलपिन्त थुइका बीबलय् छम्ह मचा अनाथ जुल। 8 10 दँ तिनि दुम्ह, 8 10 दँ दुम्ह मचा अनाथ जूम्ह गुम्हसित संस्कार धाःसा बांलाःगु हे बियातःगु जुल। वया मतिइ मेहनत यायेमाः, करकियागु खुया काये मज्यू। थःम्हं मेहनत यानाः हिचःति हाय्‌काः थःगु जीवनयात भिंकेमाः धइगु उकथं शिक्षा प्राप्तम्ह। मां नं मरु, अबु नं मरु, अनाथ जूम्ह व मचा भासं थुल। लिपा वं आः जि थःगु हे तुतिइ जुइ धकाः ज्या माः वं। ज्या माः वंबलय् छम्ह साहुजुयाथाय् थ्यन। छं छु याये फु ले? व अज्याःम्ह साहुजु गुम्ह कि आः कृषि व्यवसाय यानाच्वंम्ह। अय्‌जूबलय् वं जिं थ्वगु फैज्वः नं वने फु, वा जितः छु ज्या बिल, जिं व हे याये फु। का अय्‌सा जिथाय् यक्व च्वलेचा, दुगुचा, फैचात लहिना तइ दु, का छं बांलाक ज्वः हुँ। ज्यू धकाः वं स्वीकार यात। फैज्वः वनी, वया न्हिथंया दिनचर्या हे दत। छन्हु व उकथं गुवाः फैचा ज्वः वंगु अवस्थाय् जंगलय् छगू वं लँय् छप्वः गु चाहिँ नि आः थ्व म्हिचा छप्वः वं चाहिँ नि लुइकी। ओहो, थ्व ला छु जुयाः थुकी धकाः वं उके चाहिँ चाय्‌काः स्वइबलय् व ला धनपः दत। आः वइके संस्कार दु, कर्पिनिगु काये मज्यू। दुःख सियाः हे हिचःति हाय्‌काः कमय् यानाः नयेमाः नि धकाः वं न्यनेकने यानातःगु जुयाः। आः थन नं छु जुइ, उकथं न्यनेकने यानातःगु कथं गु व हिचःति हाय्‌काः कमय् यायेमाः धइगु सोच दुगु कारणं थ्व धन जिं काये मखु। धनपः जितः ल्हातिइ लाःसां थ्व सुयागु खः, वया ल्हातिइ लाकाबी माली, सुयागु जुइ धकाः वं ब्वाँय् ब्वाँय् वनाः छम्ह नकतिनि थनं वंम्ह, वया जुइ का धकाः धाः वंबलय् आः लाय्‌लाय् बुयाः व हालाः, का थ्व जिं थथे धनपः छप्वः लुइकूगु, थ्व छिगु हे जुइ, ना ना धकाः धाइ। तर व मनू धाःसा वयात धनपःया जरुरत मदु। व नं आः छम्ह लँपु द्वंकाच्वंम्ह, गन वने धकाः वंम्ह गन थ्यन। लँपु द्वनाः तसकं नइपित्याकाच्वंगु व इलय् थ्यंम्ह जुयाः लिपा व मचायात वं छु धाइ, आः मेगु धनपः ला जिके मेगु नं धन दु। थ्व इलय् जितः तसकं पित्यानाच्वन। प्याःचाः पित्याः लंके दुसा ज्यू, तंके दुसा ज्यू, छं छुं जितः उपकार या ले सा धकाः धाइबलय् आः वया फैचा ज्वः वनेबलय् लँय् न्यत्याःसा धकाः व टिफिन ज्वनाः जुइगु। का जिं कयाबी धकाः व हुर्र ब्वाँय् वनाः लँय् वइत लुधंक भुधंक नकाबिल। अले व मनू तसकं लय्‌ताल। का आम धनपः छन्त हे जुल, जितः म्वाःल। छन्त हे जुल धकाः धाःबलय् ब्यू मस्यंसे वं खुरुक्क काइ धकाः च्वं, व ला म्वाः, जिं काये मखु। जितः थज्याःगु शिक्षा जिं प्राप्त यानातयागु दु, कलकिया अथें काये मज्यू। जिं थ्व गु लुइकागु धन सम्पत्ति अथें कायेगु खःसा जिं ला छितः हाकनं थथे माः वइ च्वने मखु। तर म्वाःल अय्‌सां छंगु ज्याखँयात, थ्व बांलाःगु हे ज्याखँयात छन्त जिं छगू बांलाःगु चिं छगू, लुमन्ति चिं छगू बी धकाः थःम्हं न्ह्याम्ह तयागु अंगू छपाः बिल। हिराया अंगू, आः वइत हिराया अंगू जूसां छुं मखु। वइत ला उकिया छुं अर्थ मदु। अले व मनू थःगु लँपु लिना वन। थुखे फैचा जुइच्वंम्ह व मचाया आः ल्याहां वनेगु इलय् धाःसा वं व ख्याल याये मफुत कि थःम्हं यंकापिं फैचा मध्ये छम्ह अन तन धकाः वं ख्याल याये मफुत। थुखे साहुजिं ल्याः खानाः काइ न्हि, ल्याः खानाः बिया छ्वइ, ल्याः खानाः स्वःबलय् छम्ह मगाः, त ग्वले सः। माः वने माल आः। जंगलय् वनाः वं हाकनं माः वन। गुगु इलय् वं थःत प्राप्त जूगु व हिराया अंगू दु। अथें कापः छगू दइ वं चिनाः गःपतय् सुंक झुन्डय् यंकाः अले वं जनचर्चा धायेथाय् सुंक गान। माः वने धुंकल वं, माः वंबलय् वं बुइके फुगु अवस्था मदु। अन थ्यन, थन थ्यन, आः खिउँसे च्वने धुंकल। थःम्हं नयेत यंकूगु व टिफिन नं मदये धुंकल। तसकं प्याःचाः पित्याःगु सुरय् वं चाहिँ अन जंगलय् खिउँथाय् अन ला वं छम्ह कवंचा क्वँय्‌कालि खं थें तुं खंबलय् वं झसंग वनी। उइ मनय् छगू छु, धात्थें कवंचा खः ला धकाः न्ह्यःने वनाः स्वःबलय् व झाः जक जुयाच्वन। थ्व ला अज्याःगु अवस्था धकाः धइगु झीत नं वइ। आः थन वइत अथे वं हाकनं अनं पार तरे जुयाः वन, अझ नं माः वन। हाकनं वं अथे चाहिँ ग्याःगु कथं झ्वात्यां दनाच्वंम्ह भूत ला प्रेत थें। तर वास्तवय् न्ह्यःने वनाः स्वःबलय् व नं छगू ल्वहंया धिंकाय् जक जुयाच्वन। अज्याःगु परिस्थिति धकाः धइगु ला झीत नं वइ। छलपोल छिकपिन्त इलय् ब्यलय् कना नं च्वनागु दु। कि अश्वघोष भन्तें नं थज्याःगु खँ गु कनीबलय् छकः वसपोल गु अन विजेश्वरी थ्यनाच्वंबलय् तापाकंनिसें वल का तिंक तिंक जुयाः भूत वल ला, प्रेत वल ला, पिशाच वल ला, छु वल छु वल। तुति नं मदु, तर तिंक तिंक ब्यांचा तिंन्हु थें वल। आः मन ग्याये धुंकल, खिउँसे च्वं, तर पियाः स्वयाच्वंबलय् ला तुति निपां मरुम्ह ला, व मनू छम्ह याक चुयाः तिंक तिंक न्ह्याःगु। तर फुरुक्क व थासं बिस्युं खःसा व थासय् थ्यंक न्ह्याबलें न्ह्यानाच्वनी। आः थन व मचाया नं अथे हे का। व मग्याःगु चित्तया कारणं यानाः वं फलानागु तिस्कागु धकाः छुतय् फतुं न्ह्यःने वनाच्वन। न्ह्यःने वनाच्वंगु इलय् जंगलय् छगू अज्याःगु पिलिपिलि पिलिपिलि मथ्यनाच्वंगु छेँ छता खनी। गन कि सुं छम्ह मनू अन सुलाच्वं। अन वं ध्वाक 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 याइ। सु धकाः थ्यंक स्वः वइबलय् मचा छम्ह। वं नं मथी, ओहो, बांलाःम्ह हे छम्ह शिकार चूलाइ जुल। थ्व मचायात उपकार याये माली। अले थ्व मचायात उपकार यानागु कथं जिं प्रत्युपकार थुइपाखें हाकनं काये माली। मचायात छाय् धकाः न्यनीबलय् थथे जि फैचा ग्वः वइम्ह छम्ह थथे तःमि मां वइगु, मामा, मामा, जि थन थ्यन धकाः धाल का वा, छन्त जिं शरण बी। शरण ला बिल। अन नयेगु त्वंकेगु नं यात। व मचा नं दुदन। का थन च्वंसां नं ज्यू थें च्वन। अले लिपा व मचायात छु धाइ का, जिं छन्त बांलाःगु ज्या बी। बांलाःगु ला ज्या बी। तर गज्याःगु ज्या बी धकाः न्यनाबलय् वं थ्व ज्या मधाः छन्त परे दु कि धाये। थथे स्वइ, थ्व ठीक नं मनू मखु थें च्वं। मतिइ गल। तर अय्‌सां नं आः छन्हु वइत गन ब्वनाइ का, छगू शहरय् ब्वनाइ। छगू पसलय्, फलानागु पसः, थ्व चिज छं आः हुल ब्याहा यानाः कयाः पुसा भाग विश्व जीवन च्वनाः स्वयाच्वने। व मचां ला न्ह्याः मधाः, थ्व ला ठीक मखु। आः व मनू गुम्हेस्यां वइत सहयोग बिल, अगःचा मालाः देगःचा जू थें वं मतिइ तःगु ला ठीक खः खः जुल। तर वं व मचायात साटो कुटो ख्यायेगु हिसाबं का छं जिं धयागु खँ मन्यंसा छन्त थ्व हे छुरां जिं धस्वाये यानाबी धाःबलय् छु याये? धर्म संकटय् लात। वन, वन, तर व मचां हाकनं छगू मेगु छु बिचाः यात। वन धकाः वंम्ह अनं व कुइँचा भाग दुगु बिस्युं। कुइँचा भाग दुगु बिस्युं व मचायात आः थुनां थुनां चुइक बिस्युं व मचायात व मनुखं ब्वाँय् ब्वाँय् वनाः वइत पक्कु ज्वनाः त्वंकल। फुक्क मनूतय्सं छाय् छाय् धकाः जिमि दाये फुक्क दाया हइतिनि। थःत जिमि भिंचा, जिमि केहेँ मचा थ्व, बांलाक आखः नं ब्वं मखु, थ्व हराम थ्व, छेँय् च्वनाः नं जिमि केहेँ थें गुलि भ्वाँय् भ्वाँय् खयाच्वंगु दु, थ्व मचा हराम जुल, थथे बिस्युं जुल धकाः मनूतय्सं छु धाल? हे, आमथे नं हराम जुइ ला, ज्ञानी जुइमाः, ज्ञानी जुइमाः। का हुँ, मखुसा छन्त हाकनं झन दाया यंकी, का थुइले दायासां यंकी मानय् मजूसा धाःबलय् वं चाहिँ छु याये? लिसे लिसें वने बाध्य परे जुल। लिसे लिसें यंकल वं, वया थासय् यंकल। लिपा वं छु धाइ, का आः जिं धयागु खँ न्यने वइ कि। छन्त ला जिं न्हाचः ख्यातले ख्याना। आः ला छं ज्यानय् काये जिं। धासें लि उम्ह मचां मनय् मनय् स्वीकार मरु। थ्वं याःगु ज्याखँ, थ्वं याकेगु ज्याखँ जितः स्वीकृत मरु। तर अय्सां नं थःगु ज्यान खतराय् लाःगुलिं वं म्हुतुं ला ढिक्क पारय् ज्यू, छं गथे धाल जिं अथे हे याये धकाः धाल। कारण मखुसा जिं हाकनं छता छन्त छथाय् ब्वना यंके धकाः उम्ह मचायात छगू एकान्तगु छेँय् का छ आः फलानागु झ्यालं दुहां हुँ धकाः व डन्डी दिन्डी ला स्यंकेगु यानाः वयात सुतुक्क दुछ्वत। व मचायात स्यना छ्वइ, क्वय् खापा चाय्‌कः वःछं। अले झी निम्ह मिलय् जुयाः छु यायेमाः या। व मनुखं स्यू कि व छेँय् याकःचा मनू दु, सम्पत्ति दु। तर व मचां ठीक अःखः ज्या छु यात? वनाः इनाः क्वय् खापा चाय्‌कः वः। वं ला अन द्यनाच्वंम्ह गुगु साहुयात तिरिक थनाः का नि, थथे छम्ह खुँ पिने दु, जितः थथे जबरजस्ती छ्वयाहःगु दु, अय्‌जुयाः लिउने व पियाच्वंगु दु धकाः धासें नि कथि ज्वनाः वनाः खापा नं चाय्‌कल, वइत मुइकल। अन दाबलय् उम्ह साहु महाजन नं अन बेहोस जुल। लिपा व मचा चाहिँ नि अन तसकं चाहिँ नि आः छगू कथं ग्वाहालि ग्वाहालि धकाः हाःबलय् मनूत नं वल, मचायात नं ज्वन, खुँयात नं ज्वन, बेहोस जूम्हय्‌सित अस्पतालय् थ्यंके माःगु नं ज्याखँ यात। तर व मचायात आः गन यंकल? थानाय् यंकल। अञ्चलाधीशथाय् यंके माःगु अवस्था थ्यन। तर व अञ्चलाधीश वंसिनं व मचायात खंबलय्, ए, थ्व मचा ला जितः न्हापा ग्वाहालि याःम्ह। गुम्ह मचायात जिं जितः ग्वाहालि याःगु स्वरूपय् जू, जिं चाहिँ नि धम्को ना धकाः धइबलय् तसकं मकाःम्ह, काये मखु धाःम्ह, उइत लुमन्तिया रूपय् जिं व चाहिँ नि थ्व अंगुछपा बियाथकःम्ह व मचा। आः व हे मचायात अन हेरफेर याःबलय् गुलिगुलिसिनं छु धाल, थ्वं अंगू नं खुयाहल, हिराया अंगू खुयाहल। तर व अञ्चलाधीशं स्यू थम्हं बियो। ए, थ्व ला अंगू जिं हे बियातयागु खः, थ्व जितः नं ग्वाहालि याःम्ह खः धकाः धाये। हानं खुँयात संरक्षण यानातःम्ह धाइ। उइनं धर्मसंकट हे। चुपचाप जुयाच्वंतिनि। लिपा निम्हय्‌सितं यंकाः कुन। निम्हय्‌सितं कुनाबी धुंकाः उम्ह व अञ्चलाधीश गुम्हय्‌सित व मचां ग्वाहालि याःगु खः, गुम्हसित आः अन हेरफेर यायेगु निसें कयाः जिम्मेवारी प्राप्त जुयाच्वंगु खः, उइ मनय् धाःसा खुल्दुल, खुल्दुल जुल। थ्व मचायात जिं थपाय्‌सकं धम्को छन्त का धकाः धइबलय् नं मकाःम्ह। अज्याःगु उइके लोभ नं मरुम्ह, तर थौं धाःसा हानं थज्याःगु हकीकत, थज्याःगु परिस्थिति थ्यन। आः खला लँय् लुइगु चिज वस्तु धकाः धइगु गुलि गुलिसिनं थौंकन्हय् झीसं आः टेलिफोन यानाः जूसां नं, फेसबुकय् हला, थ्व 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 प्राप्त जुल, सुयागु खः, कन्ट्याक्ट थी धकाः नं वइ। गुलिसिनं लाखौं ध्यबा नं प्रहरीथाय् यंकाः बुझे याये यंकल धइगु खँ नं वः। तर गुबलें गुबलें अज्याःगु घटना नं जू। फुरुक्क काला काइ, काये धुंकाः बी यंकी, उके दुने छु दु धकाः स्वइ मखु। बी यंकीबलय् थ्व छंगु मखु ला धाइबलय् का थुके दुने च्वंपति अझ नं मगाःनि, छं मेगु काल धकाः उइत हानं चार्ज याइगु अवस्था नं दु। गुबलें गुबलें ठिक्क अःखः जुइ। ना थ्व पर्स छंगु धकाः बी यंकी, थ्व पर्सय् थुलि दु, उलि दु, ग्वले धकाः धाल ला उइत आपत्ति। अय्‌जुयाः गुबलें गुबलें थुकिं सही रूपं थुकियागु लिच्वः नं वइ, सकारात्मक कथंयागु लिच्वः नं वः। तर गुबलें गुबलें छु नकारात्मक कथंयागु लिच्वः वइ, गुबलें कि बेकारय् बियंगु। हानं थुके थुलि दु उलि दु धाःबलय् व जक समस्या लाइ जुल नि। तर आः थन व मचायागु खँ गुम्हेस्यां बी ला यंकल, सकारात्मक लिच्वः नं वल, तर व हे मचा हाकनं फसय् जुयाः जेल जीवनय् व चाहिँ अन उइत थानाय् पुनेगु अवस्थाय् धाःसा उम्ह ग्वाहालि प्राप्त याःम्ह व अञ्चलाधीशं मखु, थुके छुं न छुं गूढ रहस्य दइ। अय्‌जूबलय् वं छु यात, आः पुनातःपिं इपिं दुथाय् धात्थें च्वनीम्ह मध्ये व खुँ सु खः? मचाया खुँ खः ला, थ्व तःधिकःम्ह धात्थेंम्ह खुँ खः? थ्व पत्ता लगाये माल। थुकियात छिनाख्वाना बांलाक याये माल धकाः उम्ह व अञ्चलाधीशं अन यंकाः हाकनं छथाय् मेगु धनपः तयाः यक्व झिंन्हय् यात। अन गु चाहिँ व झीसा खिपः छगू, अथें तुं बिस्युंनिगु छगू उपाय तकं अन इमिसं ठीक व्यवस्था यानातल। अले थौंकन्हय् गु सिसी क्यामेरा तये थें तुं चेवा चर्चा कयाः छु जुइ गय् जुइ फुक्क वाच यानाच्वंगु जुयाच्वन, स्वयाच्वंगु जुयाच्वन। अय्‌जूबलय् उम्ह व मचायात हाकनं व गु चाहिँ आः व तःधिकःम्ह ला, गुम्हेस्यां त फसय् याःगु खः, का झी आः थन बिस्युं नु। बिस्युं नु धकाः धायेबलय् जि ला बिस्युं नु। सुनां खुगू खः व बिस्युं माः। हुँ, छ बरु बिस्युं। छ जकं ग्याः। जि ला ग्याः धइगु जिके मनय् मदु। आः छन्हु न छन्हु जि मखु धइगु प्रमाणित जिं यानां त्वःते, प्रमाणित जुइ हे जुइ धइगु मनय् विश्वास। अय्‌जुयाः व बिस्युं वनेत तयार मखु। लिपा व धनपः नं खन। का स्व, थ्व धनपः हाकनं थन झीसं थथे खनागु दु। थ्व झी बछि बछि छन्त नं बछि बी का नु धकाः धालं व मचा मानय् मजू। वइत गःपः यानाः का छं मानय् मजूसा छन्त आः थन हे जेलय्, छन्त नं थन हाकनं सिधय्‌का बी, जि अथें जेलय्, थथें जेलय्। व उकथं व्यवहार यात नं मचा मानय् मजू। तर अन स्वयाच्वंपिं व सिसी क्यामेरां आः छु टिपे यात कि व मचा धात्थें थुं ला व मचा मखु। तःधिकःम्हेस्यां गुम्ह व मचायात फसय् याःगु कथं जुल धकाः अन व मचायात चाहिँ गु आः थुइत पुना तयां जी मखुत धइगु कथं बिचाः यानाच्वंगु अवस्थाय् लिपा अले हाकनं छम्ह मनू बाँय् बाँय् अन वयाः छु धाः वइ कि व गुम्ह चाहिँ साहु जेलय्, इपिं जेलय् वने न्ह्यः अस्पतालय् व भर्ना याये यंकूम्ह साहु दु। का वया होश वल, होश वल धाल। होश वल, वं चाहिँ छुं न छुं खँ वया चाहिँ अन जूगु खँ फुक्क कने माल धकाः धयाच्वन धकाः लिपा वं नं छु खँ कनी कि थ्व मचा गुम्ह खुवःम्ह धकाः जिं च्वनागु, खुँ धकाः च्वनागु, तर थ्व मचा खुँ मखु खनी। उइत बाध्य पारय् यानाः उइत चाहिँ नि गु वा थःगु अंकुशय् तयाः ख्यानाः डर त्रास धम्की बियाः छ्वयाम्ह जुयाच्वन। व मचाया कारणं यानाः जिगु छेँय् गु चाहिँ नि डकैती नं मजुल, अय्‌जुयाः खुँ व मचा मखु धइगु वं प्रमाणित यानाब्यूगु अवस्थाय् बल्ल व मचा ज्वगय् जुल। व मचायात ज्वगय् जुइगु छगू आधार प्राप्त जुल। थ्व खँ कनाच्वनागु धकाः धइगु मति भिंसा वास्तवय् गति भिनी, मति मभिंम्हेसिया अन गति छु जुल? दुर्गति वन। म्वाःमक्वं हे व दुर्गति वन। आः खला बाखनय् ला उइत झीया न्हापा न्हापा पुलांगु बाखनय् दइगु ला झुन्डय् यानाबिल धकाः उकथंयागु घटना नं दु। तर न्ह्यागु हे थथे सन्देश झीसं नैतिक शिक्षा थन कायेत्यनागु, नैतिक शिक्षा कायेमाः धकाः धयाच्वनागु छु लय् धइगु अवस्थाय् झीगु मन यदि भिंकाः झीसं छुं न छुं ज्याखँ यायेबलय् उकियागु लिच्वः आः थथें तुरुन्त तुरुन्त भिंगु लिच्वः मवइगु व थःगु थासय् दु, तर अन्ततो गत्वा उकियागु परिणाम सुखद हे जुइ, उकियागु लिच्वः बां हे लाइ। अय्‌जुयाः झीसं नं मति भिंसा गति भिनी धइगु गुगु इलय् ब्यलय् झीसं न्यनाच्वनागु थुगु कथन दु, कहावत दु। वास्तवय् विधि व्यवहारय् नं झीसं थः मचा खचा परिवारय् दुजःपिन्त नं इलय् हे झीसं भिंगु संस्कार रूपी पुसा पिना बी फत धइगु खःसा, उकिं यानाः व मचाखाचा ठीक लँपुइ वन, इमिसं नं ठीक कथंयागु ज्याखँ यात धइगु खःसा, मचाखाचाया मां अबु जुइपिं दकलय् सकलय् खुसि जुइपिं जुइ। याउँक जीवन हनीपिं इपिं जुइ। छाय्‌कि प्रत्येक मां अबुं थः मचाखाचा भिंगु लँपुइ वंसा ज्यू, भिनेमा, इमिगु नं समृद्ध जुइमा धकाः धइगु कामना यानाच्वनी। तर व संस्कार उलट संस्कारय् लात कि मति मभिन धइगु खःसा गथे भगवान बुद्धयात सुरुवातंनिसें परिवारय् दुजःकथं म्हसियाच्वंम्ह जूसां नं व देवदत्तं गन त्वःतू। देवदत्तं मचाबलय् हे नं व सिद्धार्थ कुमार व देवदत्त म्हिता जक च्वनीबलय् नं छम्हय्‌सिनं आकाशय् ब्वयाच्वंम्ह झंगःयात कुर्की, उकियात वं चाहिँ तःधंगु मान वा चाहिँ जिगु चाहिँ तःधंगु जिगु सफलता धकाः भाःपी। तर व हे कुतुं वःम्ह झंगःयात म्वाका बीम्ह, वासः याना बीम्ह सिद्धार्थ कुमारयात धाःसा वं हाकनं छ्वया तुष्ट, क्रोध, आसे छन्त। झी पुर्खाम्हय्‌सित छं लाका कयाः छं हाकनं बचय् यात, जोगय् यात धकाः धाय्‌का। उम्ह देवदत्त गुम्हसिनं तथागत शासनया लिसे लिसें च्वंसां नं थःम्हं बांलाःगु संस्कार, बांलाःगु चाहिँ मति तये मफुबलय्, मति वं भिंके मफुबलय् उया गति लिपा तकं नं छु जुल, भिंगु कथं व न्ह्याकूगु अवस्था मन्त। अय्‌जुयाः उम्ह देवदत्त गुम्हसिनं भगवान बुद्ध, बुद्ध जुइ धुंकाः तक नं भगवान बुद्धयात गय् यानाः जिल ला न्हाज्वः हाले यात, गय् यानाः जिल मछिंकेगु अज्याःगु जक उपाय गुम्ह चाहिँ देवदत्तं माल। अन्ततो गत्वा अजातशत्रुयात थः पासा दय्‌कल। जुजु बिम्बिसारयात मछिंकेगु ज्याखँ यात। उलि जक मखु, भगवान बुद्धयागु ज्यान तकं कायेगु अज्याःगु खतरापूर्ण विधिव्यवहार यायेगु दृष्टिकोणं हुँ राजगृह ला गन कि अन देवदत्तं ल्वहंतं ला तीकेगु ल्वहं कुर्का हयाः भगवान बुद्धयागु म्हंगु चाहिँ वा तुतिं हि पिकायेगु, हि पिहां वइगु कथंयागु अज्याःगु चोट पुरय्‌यागु ज्याखँ तकं याःम्ह देवदत्त गुम्हसिनं संघभेदयागु ज्याखँ तकं यात। अय्‌जूगुलिं देवदत्तं आखिर थःगु मति मभिंगु कारणं यानाः गुलि नं याःगु ज्याखँ खः, उकिं व सफल जुइ मफुत। उइगु गति बांमलात। व म्वाःम्वाकं हे अवीचि नरकय् वन धकाः उल्लेख दु। थ्व धाःगु मतलब उइगु गति बांमलात। उइगु भविष्य सुनिश्चित मजुल। अय्‌जुयाः देवदत्त प्रवृत्ति धकाः धइगु हे मभिंगु प्रवृत्ति खः। गुगु मभिंगु प्रवृत्तियात गुलि गुलिसिनं झीसं सत्य व असत्य खँ वइबलय् गुबलें गुबलें झीसं रावणयागु प्रवृत्तियागु खँ ल्हाइ, गुबलें गुबलें कंस पाजुयागु खँ ल्हाइ झीसं। थ्व वास्तवय् थ्व फुक्क फुक्क हे मभिंगु चिजयात प्रतिनिधित्व यानाः झीसं धयाच्वनागु। अय्‌जुयाः अन्तय् झीसं थ्व हे खँ थुइके माःगु जुयाच्वन कि मति भिंसा गति भिं। मति भिंके माःगु जुयाच्वन। भगवान बुद्धयागु शिक्षायागु छगू मूल आधार धकाः धइगु, शिक्षायागु छगू सन्देश धकाः धइगु नं मन यचुपिचु यायेगु खः, अय्‌जूगु मति भिंकेगु खः। अय्‌जुयाः मन यचुपिचु यानाः झीपिं न्ह्याये लागि हे थौं थुकथंया चाहे झीसं गुंला धर्म देशना धकाः वा मेमेबलय् जूसां नं झीसं सद्धर्म न्यनेगु धकाः वा ध्यान साधनायागु अभ्यास यायेगु धकाः गुलि नं झीसं याना वइच्वनागु थ्व पार तरे जुइगु कथं पारमिता धर्म झीसं पुरा यानाच्वनागु खः। व पुरा यायां वनेबलय् अन न्हाचः धइथें तुं प्रतीक्षा याये फय्‌केमाः। झीसं अन धैर्यतायात चाहिँ झीसं क्वबी फय्‌केमाः। तुरुन्तातुरुन्त छगू चुटकिया भरय् छुं नं अन परिवर्तन ह्यूपाः वइ मखु। सुथय् न्हिनय् जुइत नं गुलि घण्टा काइ। व न्हिनय् नं गुलि घण्टा लिपा तिनि हानं साँझ जुइ, गुलि घण्टा लिपा चा जुयाः हानं कन्हय् सुथय् जुइ थें तुं झीसं नं दैनिक जीवनय् विधि व्यवहार यायां वनेबलय् थथाः व क्वथाः धकाः धइगु दइकनि। न्ह्याबलें लय्‌लय्‌तातां थःम्हं धइथें जक जुयाच्वनी मखु, तर अन नं झीपिं धैर्यतापूर्वक मति भिंकाः हे जक न्ह्याः वंसा गति भिनी धइगु कथंयागु व स्वभावयात झीसं तनन्तनं अभिवृद्धि याना वने फत धइगु खःसा झीगु कन्हय्‌या भविष्य जक मखु, थौंया दिं नं याउँसे च्वनी, कन्हय्‌या भविष्य नं सुनिश्चित हे जुइ। थुकथं छलपोल छिकपिं, झीपिं सकलें सकलें सद्धर्मया अभ्यास यायेगु ख्यलय् मति भिंकाः झीपिं न्ह्यायेमाः धकाः धयाच्वनागु झ्वलय् इलय् ब्यलय् वइगु छुं नं कथंयागु व मार, व बन्धन, व पंगः, व कचिंगःयात झीसं झीका झीका हटे यायां उकियात चाहिँ झीसं अलग ततं झीपिं न्ह्याः वनेगु कुतः, उकथंयागु मानसिकता, उकथंयागु चिन्तन, उकथंयागु सोच, उकथंयागु भावितामय अभ्यासयात झीसं कःघाना वनेगु सोचयात बांलाक क्वातुक न्ह्याये। अले झीपिं नं सही थासय् थ्यंकः वने फइ धकाः झी सकसिनं मनय् तयेमाःसा छलपोल छिकपिं सकलें सकलें थुकथंयागु हे अभ्यासयात पक्कां न्ह्यज्याः वंवं गुगु मार्ग ज्ञान दु, गुगु मार्ग फल दु, उकी तकं प्रतिष्ठित जुइ फयेमाः धकाः दुनुगलंनिसें मंगल मैत्रीपूर्ण आशिका यासें छलपोल छिकपिं सकसितं जय जुइमा, भिं जुइमा, सुस्वास्थ्य लाभ जुइमा धकाः दुनुगलंनिसें कामना यासें थौंया थ्व उपदेश थनं तुं क्वचाय्के। सकसितं साधुवाद। का थौं झीसं गुगु उपदेश क्वचाय्के धुन। थ्व उपदेश न्यन्यं गुलि नं झीसं पुण्य धर्म सञ्चय नं जूगु दु। मन झीसं लय्ताय्काः, मन झीसं यंके दु, गुलि नं ज्याखँ यानागु दु। व व्याप्त पुण्य फुक्कं झीसं लुमंकेमाःपिं, मदये धुंकूपिं बाज्याजिपिं, मां अबुपिं, वा सुं नं झी ख्याःन्याःपिं कल्याण मित्रपिं दुसा वय्कःपिन्त नं झीसं प्राप्त पुण्य अनुमोदन यायेगु कथं पुण्यानुमोदन यायेगु पाखे झीपिं न्ह्याये धुनागु जुल। विशेषं छलपोल छिकपिं सकसितं जलपानयागु व्यवस्था झीया सुमेध वीर सिंह कंसाकार, गुम्हतिया थन झी स्वयम्भू वीर, व थें तुं झी हितलक्ष्मी कंसाकार जुया छय् नं खःसा थन सुजन वीर कंसाकार दु, व छय् छता मचा खः। उम्ह मचायात नं थौं जलपान दाता जुयादीगु कारणं झीसं सकसिनं सुस्वास्थ्य कामना सहित छुं नं कथंयागु भय विघ्न बाधा मदयेमा धकाः झी सकसिनं छकः साधुवाद। कन्हय्या जलपान झी शान्ति व शान्ता कन्दुकारपिनिगु जलपान कन्हय् जुइ। अय्‌जुया आः छलपोल छिकपिं सकसिनं झीसं आः पालकं तुं सामूहिक रूपं पुण्यानुमोदन यायेगु जुइ। जन्मदिनया मचायात छकः सुभाय् सः। जन्मदिन मचा त बौ दु नि। गुबलय् निगः धा। पालकं तुं पुण्यानुमोदन। साधुकार। इदं ज्ञातिनं होतु सुखिता भवन्तु ज्ञातयः। इदं ज्ञातिनं होतु सुखिता भवन्तु ज्ञातयः। इदं ज्ञातिनं होतु सुखिता भवन्तु ज्ञातयः। एतावता च अम्हेहि सम्भतं पुण्यसम्पदं सर्वे देवानुमोदन्तु सर्वसम्पत्तिसिद्ध्यया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुण्यसम्पदं सर्वे सत्ता अनुमोदन्तु सर्वसम्पत्तिसिद्ध्यया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुण्यसम्पदं सर्वे भूता अनुमोदन्तु सर्वसम्पत्तिसिद्ध्यया। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अतो निब्बाण सम्पत्ति इमिना ते समिज्झतु।